राधे राधे सभी लोग को। चलो निकलो देव निकलो। सभी लोग के राधे राधे। स्वागत है सब अपने सबके लाइव में। बहुत दिन के बाद अपने साथ लाइव अली है। जो भी लोग नया नया लोग जुड़ल थी है, चाहे जो लोग पहले से जुड़ल थी, सबके प्रणाम करी थी। जल्दी जल्दी लोग जुड़थी। बहुत दिन से सोच रही लाइव आवेला, लेकिन ना आ पा रही समय के अभाव के चलते। आज समय निकाल के अपने के पास लाइव अली है। अनिल कुमार जी भैया, नमस्कार भैया। अनिल कुमार भैया, भैया भाभी के साथ भी रखिए। हाँ भाभी भी थी भैया। रिधिवाला जी हेलो भैया। हेलो रिधिवाला जी नमस्कार। रणधीर कुमार जी नमस्ते मेहमान, राधे राधे। राधे राधे रणधीर कुमार जी। चुन्नू शर्मा बहुत सुंदर, धन्यवाद भैया। सुधा कुमारी राधे राधे। राधे राधे सुधा कुमारी जी। बहुत दिन से लाइव ना आ रही है, सोचलिए कि आज बहुत दिन हो गया है। रक्षाबंधन भी सबके आशा करी थी सबके बढ़िया से पार कलक हो, उम्मीद करी थी, आशा करी थी कि अपने सब भी कुशल मंगल होतन। धर्मेंद्र प्रसाद मिश्रा जी राधे राधे। राधे राधे। सौरभ राज शर्मा राधे राधे भाई। लोग नया नया लोग जो जुड़ल थी है, कहाँ कहाँ से सब जुड़ रही थी, एक बार कमेंट करते जीते थे। जो लोग जुड़ल थी पहले से वो सबके भी स्वागत है। बहुत सारे लोग नया नया भी जुड़ल थे फेसबुक परिवार में। जो जो लोग जुड़ रहे थे एक बार शेयर भी कर ले जीते थी थोड़ा, अपने सबसे रिक्वेस्ट है, विनती है। धीरेन्द्र सरदार जी जय जय सिया राम। जय जय श्री राम भैया। बबली सिन्हा हेलो हेलो बबली सिन्हा जी राधे राधे। राजीव कुमार, राजीव कुमार जी, राजीव जी पटना से स्वागत है अपने के राजीव कुमार, राजीव कुमार भैया। गुड़िया कुमारी राधे राधे। राधे राधे दीदी। सविता सिंह जी प्रणाम। आशा करी थी कि सब बहन लोग अपन भाई के राखी बांध के लौट गलन होत और भैया लोग भी लौट गलन होत। Rajiv Kumar ji good evening. Gautam ji good evening. Rajiv Kumar भैया। मोनी सिंह जी राधे राधे भैया। राधे राधे मोनी जी, स्वागत है अपने के लाइव में। मनीष कुमार जी जय श्री राम। जय श्री राम भैया। जीतवन कुमार जी कॉमेडी वीडियो बनाइए ना भैया, अच्छा लगा हवा। अभी थोड़ा सा ऐसी लॉन्ग वीडियो पारिवारिक पर ही बना रही है, फिर कॉमेडी में आ जी भाई। जे अपने लोग कह देते थे वही बनावे लग गई, का दिक्कत है। नूतन नूतन सिंह जी नमस्कार नमस्कार। पहले तो अपने सब बताती कि किस टाइप के वीडियो अपने लोग देखेला चाहती, पारिवारिक वीडियो कि कॉमेडी वीडियो। जो वीडियो हम बना रही वो अपने सबके पसंद है कि ओकरा में कुछ हम चेंज कर सके हैं। रिक्की सिन्हा जी हम भी है, बिल्कुल रिक्की बाबू स्वागत है लाइव में। विनोद कुमार जी जय श्री राम। जय श्री राम भैया। विनोद कुमार भैया लगे कि गया से थी, जान रही भैया। नगेंद्र कुमार जी, नगेंद्र कुमार बेलागंज फतेहपुर, स्वागत है नगेंद्र कुमार भैया। अरुणजय शर्मा जी जय श्री राम। जय श्री राम भैया, अरुणजय शर्मा भैया। सोनी कुमारी जी जय श्री राम। जय श्री राम सोनी कुमारी जी, चित्रंजन कुमार यदुवंशी जी, चित्रंजन बराबर, हर हर महादेव भैया, स्वागत है लाइव में। धनंजय पांडे जी, जय श्री राम, राधे राधे। मलैया कल्याणी भैया, हम धनंजय पांडे नागपुर से जी, जय श्री राम। जय श्री राम धनंजय पांडे भैया, स्वागत है लाइव में। राजीव कुमार, राजीव कुमार जी भैया, आपका वीडियो देखते हैं भैया जी, धन्यवाद राजीव कुमार, राजीव कुमार भैया। रविशेखर शर्मा भैया, राधे राधे भैया, राधे राधे भैया, प्रणाम करी थी। चित्रंजन कुमार चंद्रवंशी जी, बराबर पहाड़, बिल्कुल भैया, बराबर गेली है, हाल ही तो हो के है, रिसेंटली ही 15 या 16 जुलाई के। विनय कुमार जी, हम मैडम न एलियो है भी, हमर मैडम न एलो है अभी। अच्छा, स्वागत है विनय भैया। आशा सिंह जी, राधे राधे, राधे राधे दीदी। चित्रंजन कुमार यदुवंशी जी, हाय हेलो चित्रंजन कुमार यदुवंशी जी। धर्मेंद्र कुमार जी, welcome भैया जी, स्वागत है भैया, लाइव में अपने के स्वागत है। रविशेखर शर्मा भैया, आप सभी के सादर प्रणाम, स्वागत है भैया आपको भी लाइव में भैया। राजीव कुमार जी, आशा है कि धान का रोपनी कंप्लीट हो गलो होत, धान ठीक हो ना? हाँ भैया, धान ठीक है, रोपनी तो कबे कंप्लीट हो गए। कहीने अथी हो गए, कुछ बनखार तो कहीने हो गए, घर ही घड़ी बनखार हो गए है। ज्योति बसु कुमार जी, नमस्ते भैया जी, नमस्ते ज्योति बसु कुमार जी। चित्रंजन कुमार चंद्रवंशी जी, हाय हेलो चित्रंजन कुमार चंद्रवंशी जी। जीत बहन कुमार भैया जी, कॉमेडी में पारिवारिक, अच्छा ठीक है, ठीक है भैया, आगे भी इसने बनाए देखे ही। विनोद कुमार जी, हाँ गया सोलरा परैया, अपने के पहचानी थी विनोद भैया, लखीबाग में शायद अपने के इलेक्ट्रिक वाला दुकान हलक, अगर हम गलत ना होती तब। नूतन सिंह जी, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है भैया, भाभी के साथ क्या कॉमेडी करते हो, धन्यवाद नूतन सिंह जी, बस अपने लोग का आशीर्वाद है, बनल रहे। फौजी भाई मिलन जी, नमस्ते सर जी, कैसे हो? स्वागत है फौजी भाई, आप बढ़िया है सर, आप कैसे हैं? मनीष कुमार जी, नमस्कार सर, कैसे हैं? बहुत जबरदस्त वीडियो रहता है आपका, धन्यवाद मनीष कुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद। रत्नेश कुमार जी, हाय हेलो रत्नेश कुमार जी। बिट्टू शर्मा भैया, गौतम भैया प्रणाम, प्रणाम बिट्टू भैया, स्वागत है भैया लाइव में। रक्षाबंधन कैसा रहा प्रदीप कुमार जी? भैया रक्षाबंधन में तो हम जा ना पैलियो हल, पहले तो अपने के प्रणाम करी थी, रक्षाबंधन में ना जा पैलिए किसी कारण बस, तो बेटा के आंख में चोट लग गया हल, वजह से ना जा पैलिए यहाँ से। बाकी तो राखी आ गया हल, बहन लोग भेज दिलन हल, अब लेकिन फिर भी मिस तो करबे करे, सब लोग मिस करे थी, काहे कि ये सब पर्व है परिवार के साथ मनावे के चीज है। सुधा कुमारी जी, आपका पुआ वाला वीडियो बहुत अच्छा लगा, धन्यवाद दीदी। सुधा कुमारी जी। राहुल सिंह जी, जय श्री राम भैया, जय श्री राम। पहले अपने सब जितना लाइव में जुड़ल हथी, सबसे पहले बतैते थे कि जे वीडियो अपने के किस टाइप के चाहिए और लोग कहाँ कहाँ से जुड़ल हथी वो भी कमेंट करते थे एक बार, काहे कि जो लोग पहले से जुड़ल थी उ सबके तो हम पहचान पा रही है, लेकिन जो लोग नया लोग जुड़ रहे थे उ कम से कम बतैते थी कहाँ से अपने जुड़ रहे थे, तब तो हमरो पता चलत कि हमर वीडियो कहाँ कहाँ तक पहुंच रहा है। काहे कि जान पहचान तो ऐसे ही बढ़ाए ना, अपने लोग जब तक ना बताए कहाँ से जुड़ रहे थे वो भी कम से कम बतातन, तब तो लगत कि चल भाई यहाँ तक हमार वीडियो पहुंच रहा है। ज्योति बसु कुमार जी, हम रुस्तमपुर से ही भैया, एकदम बगलगीर है ज्योति बसु कुमार भैया। सुषमा शर्मा जी, हर हर महादेव, हर हर महादेव दीदी। रुचि शर्मा जी, हम काको बारा से, स्वागत है दीदी लाइव में। अमित सिंह जी, आप दोनों कॉमेडी बहुत बेस्ट लगते हैं मुझे। अमित चंद्रवंशी लुधियाना, स्वागत है अमित सिंह भैया। चितरंजन कुमार चंद्रवंशी जी, चितरंजन कुमार पटना से हैं, स्वागत है अपने के चितरंजन कुमार चंद्रवंशी जी। गुड़िया कुमारी जी, हम कनौली से। कनौली ई काजीसराय कनौली का एगो हुलासगंज के पास कनौली है कि कनौल है? राकेश केसरी जी कैसे हैं? बढ़िया है राकेश केसरी जी, स्वागत है लाइव में। निभा कुमारी जी राधे राधे, राधे राधे दीदी। विनोद कुमार भैया, हाँ सही सही भैया, पहचान रही है थोड़ा सा, इधर काफी दिन गया गेला हो गए। अपने सबसे मुलाकात भी बहुत दिन हो गए, चलते लगभग 2008 के बाद गेली कहाँ गया लखीबाग मतलब। सुकेश कुमार भैया राधे राधे, राधे राधे सुकेश भैया, स्वागत है लाइव में। ज्योति वसु कुमार जी, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, धन्यवाद ज्योति कुमार वसु जी। निभा कुमारी जी का हालचाल? बढ़िया दीदी। सुकेश कुमार जी जय जय श्री राम, जय श्री राम भैया। चितरंजन कुमार चंद्रवंशी, चितरंजन कुमार आर ओ से हैं, आर ओ लगवाए हैं? आर ओ भैया कलकत्ता में पढ़ तो थोड़ा आर ओ लगावेला। क्या कि हम कलकत्ता रहे हो। सबसे पहले हमार गांव होलो सिरथुआ, घोसी थाना में पड़ा है, जिला जहानाबाद। अपने सब कहाँ कहाँ से जुड़ रहे थी, अपने सब भी गांव के नाम बतेते थी थोड़ा, कि अभी तक अपने सब कोई न बतेलन है। विनय कुमार जी राखी वाला वीडियो गर्दा उड़ा दिए भाई, धन्यवाद भैया। बस आपके आशीर्वाद से जो भी है, क्या कि अपने लोग, हमार तो वीडियो बनाना काम है, बाकी तो अपने लोग व्यूअर थी, अपने लोग जब तक ना देखते थी तब तक तो कैसे काम बनते। कुमारी सम्मी जी आपका वीडियो अच्छा लगता भैया, धन्यवाद दीदी। अनुष्का साका शर्मा super pick, thank you. Ruchi Sharma ji काको बारा से स्वागत है अपने के रुचि शर्मा जी। आनंद कुमार जय श्री राम, जय श्री राम भैया। राजीव कुमार जी गौतम जी थोड़ा पॉलिटिकल इश्यूज पर कॉमेडी वीडियो बनाऊं। राजीव कुमार भैया देखा कॉमेडी पॉलिटिकल इशू पर अगर हम ना बना पा सके अभी, कि हम खुद गवर्नमेंट एम्प्लॉई तो पॉलिटिकल इशू पर हम बना ना सके, थोड़ा अपने लोग भी समझ सका थी। पॉलिटिकल इशू पर इतना लोग कंटेंट क्रिएटर थी भैया, हमारा माफ करी है। हम आरओ लगवाइए, लगवाए हैं भैया, आरओ से आरओ भैया लगवाइयो, गांव पे लगल है, यहाँ तो कलकत्ता में न लगल है। कुमारी शमी जी बहुत अच्छा, धन्यवाद कुमारी शमी जी। अंशिका शर्मा जी हम जहानाबाद से जुड़ने वाली, स्वागत है अपने के अंशिका शर्मा जी। सुकेश कुमार जी सब वही वाला हाल चाल है, बिल्कुल भैया स्वागत है। मधु मनीष जी बहुत अच्छा लगता है, धन्यवाद मधु मनीष जी। ज्योति बसु कुमार जी कॉमेडी वीडियो भैया, अच्छा ठीक है भैया, कॉमेडी कॉमेडी पे भी आगे से बनेबे। चित्रंजन कुमार जी आरओ के लिए कांटेक्ट करिएगा, बिल्कुल भैया जब जरूरत पड़ती बिल्कुल फोन करवे। नूतन कुमारी जी पटना से स्वागत है नूतन कुमारी जी। बिक्की रैना रैना जी नमस्कार भैया जी, नमस्कार बिक्की रैना रैना जी। अनीस कुमार जी हम भैया टेहटा मखदुमपुर, स्वागत है अनीस कुमार जी। कैसे चोट लग गया, ठीक है ना? हाँ दीदी ठीक है यार, वो बॉल से लग गया लाखिया पे, वही वजह से ना पेली है। अंशिका शर्मा जी सुपर पिक, धन्यवाद दीदी। रविशेखर भैया हम सिक्किम गंगटोक से भैया, सिक्किम गंगटी से कि गंगटोक से? रविशेखर भैया गंगटी ना पहुंच गए हो। सरिता कुमारी जी हम गिंजी से प्रणाम करे थे, स्वागत है अपने के लाइव में। दिलीप कुमार जी अशेष शुभकामनाएं। दिलीप कुमार जी प्रणाम करे थी मेहमान जी अपने के, स्वागत है अपने के लाइव में। अवनीश कुमार जी हाय हेलो अवनीश कुमार जी। चितरंजन कुमार चंद्रवंशी जी, लोहागढ़ गांव है बराबर पहाड़ के पास। अच्छा भैया, गांव के नाम पता तो ना है भैया, लेकिन बराबर पहाड़ गेलियो है, बराबर जाइत रहे ही हमनी के तो बाबा धाम बराबरे पहाड़ हथी। जहानाबाद में तो है बाबा धाम वही हथी। गिरजेश शर्मा जी मनौरा ओबरा, स्वागत है अपने के गिरजेश शर्मा भैया। सुधा कुमारी जी, हम सुल्तानपुर से, आपके बहन के ससुराल से। अच्छा, हाँ बहन के ससुराल तो सुल्तानपुर है दीदी, अपने घर के ही होती का सुधा कुमारी जी। अंशु कुमारी जी हेलो, स्वागत है अपने के अंशु कुमारी जी। विनय कुमार जी, विनय कुमार अमथुआ काको से, स्वागत है विनय कुमार भैया। मुकुल नारायण नारायण जी, आपका और भाभी का वीडियो बहुत शानदार कॉमेडी रहता है, जहानाबाद तेज बीघा से। धन्यवाद मुकुल नारायण नारायण जी, स्वागत है अपने के लाइव में। अमृता नंद जी, हम टेकारी से, राधे राधे भैया, राधे राधे अमृता नंद दीदी। अभ्या शर्मा जी हाय, I am Abhya, स्वागत है अभ्या शर्मा जी, लाइव में जुड़ने के लिए धन्यवाद। प्रदीप कुमार जी, आपका वीडियो सामाजिक बात को दर्शाता है जो कि बहुत सराहनीय है, पटना जानीपुर से। धन्यवाद प्रदीप कुमार भैया, अपने लोग ऐसी सपोर्ट करते रहती तब थोड़ा मोटिवेशन भी मिला है। अपने लोग जब सपोर्ट कर रहे थे तो लगा कि ना चलो वीडियो सही बनी थे, बाकी तो पसंद अपना अपना है। सुषमा शर्मा जी, हम नंदना से हैं भाई जी, स्वागत है दीदी। सुषमा शर्मा जी, नूतन कुमारी तोर मैडम से हमार जान पहचान है, हो सका है दीदी, हम तो अभी ना बोल पे, मैडम में बतातन की अपने से जान पहचान है। सुकेश कुमार जी, एगो औरत से पिटाए वाला वीडियो बना देहूँ तो भैया बनेबी भैया, लेकिन अब ओकरा में अलग एगो आदमी खोजे पड़त पिटाए ला, ताकि हम तो पिटाएम ना, अब एगो के पकड़े पड़त। अगर अपने सपोर्ट कर दे तो सुकेश भैया तो हमरा ला बहुत सौभाग्य की बात है, काहे कि पिटाए वाला जगहिया पर अपने के रकम हम तो रहम ना। मगहिया दांगी जी कैसे हैं? बढ़िया मगहिया दांगी जी, स्वागत है भैया। पृथ्वीराज हिमांशु जी कलेर अरवल से, स्वागत है भैया Prithviraj Himanshu ji. Abhya Sharma ji, I am from Makhdumpur Jehanabad, धन्यवाद अभ्या शर्मा जी, आप लाइव में जुड़े, हमारे लिए बहुत बड़ी बात है। संजीव सिंह जी, हम रामगढ़ झारखंड से, स्वागत है संजीव भैया। राजीव कुमार भैया, मोदी रांची से जुड़ल ही हो, हमार गांव किंजर सराय खिजर सराय के पास मनसा बीघा हो। धन्यवाद राजीव कुमार भैया, जुड़ल रहो इसी अभी शुरुआत के लिए लाइव में। सरिता कुमारी जी, हम गिंजी से, स्वागत है दीदी अपने के। दीपू कुमार जी हरिदासपुर से, स्वागत है दीपू दीपू कुमार भैया। मगहिया दांगी जी, राधे राधे भैया, राधे राधे मगहिया दांगी भैया। गुड़िया कुमारी जी, पल्लवी के ननद कनौली से, अच्छा हम तो न जान पहले मतलब रिलेशन समझ रही दीदी, लेकिन बाकी हमारे मैडम बता पाते थी, पल्लवी के पहचानी थी। बिट्टू शर्मा भैया, हम चिरैया नौबतपुर से ही, हमारे ससुराल जहानाबाद कसमा होलो, हम पटना में एम्स में रहे। धन्यवाद बिट्टू भैया। दीपू कुमार जी, राधे राधे, राधे राधे भैया। रविराज जी, कोलकाता में कौन जगह रहते हैं भैया? कोलकाता में हम सॉल्ट लेक में रही भैया, रविराज भैया। कुंदन कुमार, हाय हेलो कुंदन कुमार जी। रविराज जी मेरा घर आरा जिला है, हम कोलकाता में रहते हैं। रविराज भैया कहाँ पे अपने रहा कोलकाता में? मगहिया दांगी जी गया से हैं, स्वागत है भैया। गुड्डू कुमार जी मखदुमपुर से स्वागत है गुड्डू कुमार भैया। बिक्की रैना रैना जी हाय भैया जी, हम पटना एम्स के पास। धन्यवाद बिक्की रैना रैना जी। कुमकुम सिंह जी राधे राधे, राधे राधे दीदी। सरिता कुमारी जी हम गिंजी से, स्वागत है दीदी अपने के। भाभी के अभिनय बहुत बढ़िया लगा हो, तोरा से बढ़िया भाभी अभिनय कर रहा थे, उनका अभिनय के साथ साथ चेहरा भी बिल्कुल अभिनय कर रहा हो। हाँ, धन्यवाद विनोद भैया। अब मगहिया के यानी प्रोफेशनल हो गई थी भैया, हम ना अभिनय कर पैली। दिलीप कुमार जी फ्रॉम लारी, धन्यवाद मेहमान। सुमन सौरभ जी बकलोल वीडियो बनाते हैं, सुमन सौरभ जी बकलोल वीडियो बना, धन्यवाद भैया। सुमन सौरभ भैया अगर अपने के ना अच्छा लगा हो तो कोई दिक्कत नहीं है, हमारा समस्या नहीं है ओकरा से। अपने के अच्छा ना लगा तो वो अपने के इंटरेस्ट है, जबरदस्ती तो हम अपने के ना पकड़ के बोलेली है। सुकेश कुमार जी हमारे घर भौजी से पूछ लिए भैया, बिल्कुल भैया सुकेश भैया पूछ ले भाई। रविराज भैया आप दोनों भैया भाभी का वीडियो देखकर दिल खुश हो गया, धन्यवाद रविराज जी। बहुत लोग के पसंद ना भी पड़ सके भैया, अब तो बोल ना सके, जबरदस्ती तो ना बोलवे कि हमारे वीडियो देखत है अपने। रविराज जी कोई भी टॉपिक पर हो वीडियो एक लेकिन एक नंबर होता है, धन्यवाद रविराज जी। चित्रंजन कुमार चंद्रवंशी जी, चित्रंजन कुमार बराबर पालोहर गांव से। सुषमा शर्मा जी अभी आपका वीडियो हम गया से देख रहे हैं भैया, धन्यवाद दीदी। गुड्डू कुमार जी, गुड्डू कुमार मखदुमपुर जहानाबाद, स्वागत है गुड्डू कुमार जी। विनय कुमार जी आपका बहुत सपोर्ट करते हैं भाई जी, धन्यवाद विनय कुमार भैया। ज्योति बसु कुमार जी फैमिली कॉमेडी वीडियो बनाइए, बिल्कुल भैया फैमिली कॉमेडी बनेबे, अभी तो फैमिली पर मोटा मोटी हम तो फैमिली पर बना रही लगभग, तो इसने रहे फैमिली कॉमेडी कोशिश करे वही बनावे के। रंजीत कुमार जी मैं छरियारी से आपको कहना है, मैं छरियारी से आपको कहना है, बिल्कुल भैया काहे ना कह भाई। रंजीत कुमार जी छरियारी से। रुचि शर्मा जी आप कौन नौकरी करते हैं? हम एजी ऑफिस में हो दीदी। देविका सिंह जी नाइस भाई, धन्यवाद दीदी। सोना सोना भैया आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, धन्यवाद दीदी। अब कुछ लोग के ना भी अच्छा लगे तब हमरा। निभा दीदी देवा के चोट कैसे लग गया, ठीक है ना? हाँ दीदी ठीक है देवा। बैद्यनाथ पंडित जी नमस्कार जी, नमस्कार बैद्यनाथ पंडित जी। हम यहीं से हैं भैया, बिल्कुल गंगटी से है कि गंगटोक से। भाभी कहाँ गए भैया जी? ऐता थी थोड़ा बच्चा लोग के देख रही थी, ऐता थी। दिलीप कुमार जी खूब आगे बढ़िए, बहुत सुंदर प्रस्तुति रहता है, धन्यवाद मेहमान। चित्रंजन कुमार बराबर पहाड़। राजीव कुमार जी तू लखीबाग में रह लू बनबरिया के मकान में? हाँ कुछ दिन बनबरिया के मकान में रह, फिर पंडा बिहा अथी पंडा बिहा के मकान, हाँ पंडा बिहा के मकान में रह भैया। अगर किनको कमेंट छूट जाए होती तो फिर से एक बार कमेंट करते थी। और एक चीज और बोले ला चाहती कि हम देखते वीडियो जो भी बनावे इस समाजे पर बनावे है, बाकी निगेटिव पॉजिटिव हम ज्यादातर तो सोचे कि पॉजिटिव बनावी। अब लोग अगर ओकरा निगेटिव ले ले आती तब हम कुछ कर ना सके उनका, अब उनका सोच के हम बदल ना सके। कुछ लोग के सोच हो छोटा, मतलब चीप मेंटालिटी जो बोल सका थी, तो उस सब के सोच के हम बदल ना सके। बाकी देखना ना देखना वो अपने पर निर्भर करे। अगर दूगो खराब कहत हती तो दूगो बढ़िया भी कहत हती, तो हम जे दूगो खराब कहत ना उनका साइड कर दे, जे दूगो बढ़िया कहत ना उनके से मोटिवेशन ले हम। काहे कि हमरा जे बढ़िया कहती हमरा उनके से मोटिवेशन मिले, जे खराब कहती उनको से मोटिवेशन मिले है, लेकिन उनकर हम बतिया के इग्नोर कर दे, उनकर बतिया के हमरा कोई फर्क ना पड़ा है। सोनी शर्मा जी, हम चतरा झारखंड से वीडियो देखते हैं, धन्यवाद सोनी शर्मा जी। निभा कुमार जी कल्याणी के भी बुला, हाँ दीदी आबित थी, वो बाबू सबके थोड़ा सा दूध वगैरह दी थी। साकेत कुमार शर्मा जी, हम तिलकई मखदुमपुर से हैं भैया, घूमिया रही हैं, धन्यवाद साकेत कुमार शर्मा जी। दुर्गेश कुमार जी, आप जहानाबाद में रहते हैं ना भैया? दुर्गेश भैया हम जहानाबाद में न रही हो, हम कलकत्ता रही हो। बॉबी सिंह जी, आप दोनों बहुत अच्छे हैं, धन्यवाद बॉबी सिंह जी। सुकेश बहन के नैहर गंगटी होले भैया। धन्यवाद बिट्टू भैया। संतोष आनंद जी, कोलकाता में आप कहाँ रहते हैं? हम सॉल्ट लेक में रहियो, सेक्टर 1 में। साकेत कुमार शर्मा जी, हम तिलकई मखदुमपुर से हैं, धन्यवाद भैया साकेत कुमार शर्मा भैया। हम छग से तोहर वीडियो देखते ही हो। राजेश पांडे जी, छग छग हम न समझ पैली राजेश पांडे भैया। सुधा कुमार जी सही करते हैं, धन्यवाद दीदी। उत्पल कांत जी, ऐड कीजिए अंकल। किनको ऐड होना है? राधे ऐड होना है। मेरा नाम छूट गया भैया। रघुवीर चौधरी जी, स्वागत है भैया अपने के। ममता कुमारी जी, हेलो हेलो ममता कुमारी जी। जूली देवी, जूली देवी स्वागत है अपने के। विकास कुमार जी, राधे राधे, राधे राधे विकास कुमार जी। ममता कुमारी जी, मगही बोलते हैं तो अच्छा लगता है भैया, धन्यवाद ममता कुमारी जी। हम तो कोशिश करें कि मगही का सपोर्ट करी, बाकी तो सब अपने पर निर्भर करे है। अपने लोग अगर मगही सुने ला चाहे तो मगही के सपोर्ट करते हैं, कहा कि शुद्ध हिंदी हमारा बोलना और आसान लगे है, मगही थोड़ा बोलना टफ हो लगे है। लेकिन हमनी के जो लोकल भाषा ही चलते हमनी के बोल भी दे, लेकिन मगही शुद्ध हिंदी से ज्यादा टफ ही बोलना। हमनी के रेगुलर बोली थी चलते हमनी के प्रैक्टिस है। बहुत लोग के मगही ना भी पसंद के पड़े है, तो हम किनको भाषा के तो अपमान न करे, लेकिन हम भी उम्मीद करे कि हमरो भाषा के कोई अपमान न करते तो ज्यादा बढ़िया रहे। सोनम शर्मा, सोनम जी हुलासगंज की ओर से स्वागत है अपने के सोनम दीदी। सुधा कुमारी जी, हम आपका वीडियो डेली देखते हैं, धन्यवाद दीदी। आप ही लोग के तो अपने लोग ही सपोर्ट करी थी तभी तो बना रही है। साकेत कुमार शर्मा जी, बहुत अच्छा लगता है आप लोग अपने संस्कार में रहकर वीडियो बनाते हैं, धन्यवाद साकेत कुमार शर्मा भैया। आगे भी ऐसी बने भाई, संस्कार से बाहर तो नहीं है जी भाई हमारी। पल्लवी शर्मा जी, ऐसा कोई इंसान नहीं होगा जिसको आप लोग का वीडियो अच्छा नहीं लगता है होगा। आपका वीडियो तो लोग देश विदेश में देख रहे हैं, धन्यवाद पल्लवी। निर्मला देवी, निर्मला देवी जी बिहार से हैं, स्वागत है अपने के दीदी। चित्रंजन कुमार चंद्रवंशी जी, पीयूष कुमार, कुमकुम सिंह जी, राधे राधे, राधे राधे दीदी। विकास कुमार जी, हम निजामदीपुर जहानाबाद से, स्वागत है विकास कुमार जी। बिक्की रैना बहुत बढ़िया बनाते हैं भैया जी, धन्यवाद भैया। निभा कुमारी जी, लोग के छोड़ो तुम अपना काम करो, कोई ऐसा वो वीडियो नहीं रहता है, बाकी अगर लोग पर असर पड़ता है तो भगवान के वीडियो देख के भगवान काहे नहीं बन जाते। अब सबके सोच ना बदल सके दीदी। बाकी तो सबके अपना अपना सोच है, हमके सबके सोच में तो घुस ना सके है। उ सबके मतलब वही टिकटॉक वाला डांस वाला वीडियो चाही, तब उ सब तो हमरा पास पॉसिबले ना है। अब उ सबके अगर टिकटॉक वाला चाही तो उधर ही देख सकत ही जहां उपलब्ध है। योगेंद्र प्रसाद सिंह जी कलकत्ता में कहाँ रहे जी? सेक्टर 1 में भैया, सॉल्ट लेक सेक्टर 1 में। सुहेल अख्तर जी आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, धन्यवाद सुहेल अख्तर भैया। केशव कुमार जी हम भी आ गए, स्वागत है अपने के केशव कुमार जी। रविशेखर शर्मा भी आपका वीडियो बिल्कुल पारिवारिक और मिडिल क्लास के दैनिक दिनचर्या पर आधारित होता है भैया, बिल्कुल रियल जैसा, बिल्कुल कंटिन्यू करते रहिए। धन्यवाद रविशेखर शर्मा भैया, अपने सबके ही मोटिवेशन काम करे हैं, अपने लोग बस सपोर्ट करते रहती। राजेश पांडे जी वीडियो तो हर एक नंबर लगो, धन्यवाद राजेश पांडे भैया। अनूप कुमार जी, अनूप कुमार मैं बोकारो से हूँ, आप कैसे हैं? हम बढ़िया भैया, आप कैसे हैं अनूप कुमार भैया? धीरज कुमार जी मेरा भी चैनल है भैया, बिल्कुल चैनल खड़ा करा, कोई दिक्कत नहीं है। उत्पल का बिग फैन अंकल, स्वागत राधे। जूली देवी, जूली देवी जी मेरा कमेंट आपको नहीं दिखाई देता है? बिल्कुल दीदी, काहे ना दिखाई दे, हो सके है गलती से छूट गलक हो तो माफ करता हूँ। ज्योति राज जी हर हर महादेव, हर हर महादेव भाभी, कैसे हैं आप लोग? बहुत बढ़िया भाभी। जी भैया नुक्स तो लोग भगवान में भी निकाल देते हैं, बिल्कुल दीदी। निर्मला देवी, निर्मला जी आपका घर कहाँ है भैया जी? निर्मला दीदी हमारे घर सिरथुआ वालो घोसी थाना में पड़ा है, जहानाबाद में। राजेश पांडे भैया छत्तीसगढ़ से, स्वागत है अपने का राजेश पांडे भैया। ओम प्रकाश सिंह जी अति सुंदर प्रस्तुति रहता आपका, धन्यवाद ओम प्रकाश सिंह भैया, बहुत अच्छा लगता है आपका लाइव में आकर, धन्यवाद भाभी। सुहेल अख्तर जी मेरा भी कोलकाता में, मैं भी कोलकाता में रहता हूँ, चांदनी में। आरिफ खान भाई, अच्छा चांदनी में हम लैपटॉप वगैरह लेते हैं, वहीं पर से लेते हैं, चाहे इलेक्ट्रॉनिक्स आइटम वहीं से लेते हैं भैया, चांदनी में ही। देखो पार्थो इंटरनेशनल करके दुकान है, वहीं पे तो जाते हैं लेने। विकास कुमार जी भाभी कहाँ थू? भाभी थी भैया। राघव भारद्वाज जी आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, धन्यवाद राघव भारद्वाज जी। दुर्गेश कुमार जी कोलकाता में मेरी छोटी बहन रहती है, कहाँ पे दुर्गेश कुमार भैया? Pawan Kumar ji super, thank you Pawan Singh, Pawan Kumar ji. Moni Sharma ji video बहुत अच्छा लगता है भैया, धन्यवाद दीदी। नूतन कुमार जी पुनीता जी से आप अपने के जान पहचान है? पुनीता जी शायद मुरारी के हथन का? नूतन कुमारी जी। अमृता सिन्हा हम रामपुर है, स्वागत है अपने का अमृता सिन्हा जी। कहाँ गई? आ जाओ ना। सुप्रिया भारद्वाज जी आप दोनों ऐसे ही वीडियो बनाते रहिए और खूब आगे बढ़िए, धन्यवाद सुप्रिया भारद्वाज जी। बस अपने लोग आशीर्वाद ऐसी बनैले रहती। संजय कुमार जी आदर्श ग्राम कनौली, स्वागत है अपने के भैया संजय कुमार भैया। सुधीर कुमार जी मगही, बिल्कुल भैया मगही में ही तो कोशिश करे ही। रघुवीर चौधरी जी हम भी मगहिया से हैं भैया, कहाँ से रघुवीर चौधरी भैया? साकेत कुमार शर्मा जी आप लोग अपने संस्कार में भी वीडियो बनाते हैं जो जो अच्छा लगता है, धन्यवाद साकेत कुमार शर्मा भैया। देखती वीडियो मतलब हम तो वीडियो बनावे के रही, लेकिन बहुत लोग उम्मीद कर रहे थे कि मतलब गाँव वगैरह में होगा ना कि वीडियो बनावी था, तो वीडियो बनावी था तो मतलब फेसबुक पर जरूरी नहीं है कि आदमी उलूल जुलूल ही बनावे, उल्टा पलटा ही वीडियो बनाए। फेसबुक का यूज भी है, मिस यूज भी है, चाहे कोई भी सोशल मीडिया के अगर यूज सही तरीका से करते हैं तो यूज भी है, ना तो मिस यूज भी है। तो हमारी तो कोशिश करे कि सही तरीका से यूज करी। अब बाकी तो लोग के अब सोच तो जे भी रहे आगे तो। रघुवीर चौधरी भैया मेरा कमेंट भैया नहीं देखते हैं। बिल्कुल भैया, कहे ना, अभी तो अपने के कमेंट पढ़ रही है। धनंजय कुमार भैया, धनंजय कुमार जी, अरवल जिला, फतेहपुर संडा। स्वागत है अपने के धनंजय भैया। अमृता सिंह जी, राधे राधे, राधे राधे अमृता सिंह जी। अमृता सिन्हा जी, घर रामपुर। हेलो हेलो भैया, स्वागत है अपने का अमृता सिन्हा जी। राहुल शर्मा, जय श्री राम, जय श्री राम राहुल शर्मा भैया। साकेत कुमार शर्मा जी, अपना नंबर भेज दीजिए। बिल्कुल भैया, अपने के इनबॉक्स में मिल जाए। निर्मला देवी भाभी जी कहाँ है? भाभी जी आवी थी दीदी, 2 मिनट टाइम देती। लक्ष्मी मिश्रा जी, लक्ष्मी मिश्रा पूना, प्रणाम करे थी अपने के लक्ष्मी मिश्रा जी, स्वागत है अपने के लाइव में। मैं कोलकाता आऊंगा तो आपको मैसेज करूंगा। बिल्कुल साकेत कुमार शर्मा भैया, स्वागत है अपने के। अपना नंबर, देवकांत, देवकांत जी अपना नंबर दीजिए ना भैया। अगर काम हो तो भैया नंबर दे सके, अगर ना काम हो तो अगर कुछ बुरा ना मानता, ऐसे अपने के इनबॉक्स में मिल जाए नंबर। करवा के चुनाव लिया। अमृता सिन्हा जी, हरवा के चुनाव लिया, न समझ पैली। आपका घर कहाँ है? चित्रंजन कुमार चंद्रवंशी जी, आपका हमारे घर से थुआ होलो, घोसी थाना में पड़ा है, जहानाबाद। कहाँ गए? आइएगा ना। धनंजय कुमार भावे जी बहुत अच्छा कॉमेडी करते हैं। धन्यवाद धनंजय भैया। ज्योति राज जी, आपका वीडियो बहुत अच्छा रहता है, आपके से हम लोग छोटे क्रिएटर को बहुत कुछ सीखने को मिलता है। धन्यवाद भाभी, सब लोग के तो साथ में ही लेके चल भी ना। विकास कुमार जी, तुरमगी वीडियो बहुत अच्छा लगा। धन्यवाद विकास कुमार भैया। साकेत कुमार शर्मा जी, चुन्नू शर्मा के सपोर्ट कीजिएगा, अब की इलेक्शन में मेरा बहनोई है लगते हैं। धन्यवाद भैया, बिल्कुल हमनी तो ऐसू जहानाबाद में ही ना, हमनी तो घोसी में पड़े ही। आ गेल थू मगहिया कल्याणी जी। थोड़ा सा हम रेस्ट ले थी, अभी थी पानी पी के थोड़ा। पंखा उंखा सब। सबके हमरा तरफ से प्रणाम करी थी। सबसे पहले प्रणाम, हर हर महादेव। और हम ही मगहिया कल्याणी हिए और अपने सबके हमर वीडियो कैसन लगा है तनी कमेंट करके बतावत। बड़ी देरी के बाद हम अली है तो हम कोई कमेंट न पढ़ पैली हैं। और अपने सबके जे भी क्वेश्चन करे लागी हैं करत, तनी बढ़िया बढ़िया क्वेश्चन करता। रवि भैया, राधे राधे। गौतम शर्मा, I am watching your very every video, it's too much fun, we love। Gautam Sharma ji, live में आवे लगी सबसे पहले धन्यवाद अपने के और बहुत बहुत धन्यवाद। पुरुषोत्तम कुमार, परशुराम कुमार, शेरथुआ आपका घर है भाभी जी? हमर ससुरार है। हमर घर काको के बगल में बड़की मुरारी पर है, वहाँ हमर घर होले। हमर ससुरार होले जे घोसी के बगल में शेरथुआ गांव है, वहीं पर ही हमनी के ससुरार है। तो अपने लोग के भी बता दी, जितना लोग हमारे यूट्यूब चैनल पर भी जुड़ल हती, सभी लोग क्वेश्चन कर रहा है, पूछ रहा है कि कहाँ अपने के गांव है, तो हम बता दे थी कि हमर शेरथुआ, घोसी के बगल में शेरथुआ गांव है, वहाँ पे हमर ससुरार होले और बड़की मुरारी के, बड़की मुरारी हमर नैहर होले, जे काको के बगल में है। बड़ी देर से यूट्यूब पर भी मैसेज आ रहा हन तो सबके बता दे रहा हैं। थोड़ा सा आगे पीछे मैसेज होवे लगी, सभी लोग से हम क्षमा चाहिए कि कोई के ऊपर नीचे हो गए हम तो फिर से कमेंट कर देतन। ज्योति राज हर हर महादेव कल्याणी जी, हर हर महादेव अपने के भी। Mickey Sharma hello hi Mickey Sharma ji. Raju Kumar कहाँ से हो गया जी? राजू कुमार जी खाना हो गया जी? नहीं अभी तो बनवे न कलो है। सुधा भारद्वाज नमस्ते भाभी जी, नमस्ते। श्याम देवराम आपकी वीडियो मैं रोज देखता हूँ, बहुत बहुत धन्यवाद श्याम देवराम जी। उत्पल कुमार प्रणाम चाची, खुश रहा के किनका नाम लिए? राधे अथी, खुश रहा राधे। बबली शर्मा, बबली शर्मा बहुत अच्छा लगता है दीदी आपका वीडियो, बहुत बहुत धन्यवाद बबली शर्मा जी। अजय कुमार, अजय कुमार पीतम्बरपुर, बहुत बहुत धन्यवाद। सकेत कुमार शर्मा घोसी जय किशुन बीघा मेरा नानी घर है, घोसी में जय किशुन बीघा है, बहुत बहुत धन्यवाद। आचार्य रंजन जी सुपर, बहुत बहुत धन्यवाद अपने के। भक्ति निशा राधे राधे दीदी, राधे राधे बहन। चितरंजन कुमार चंद्रवंशी दूध पिला, दूध पिला के आ गए बबुआ के। अरे का करी, दिन रात तो बाले बच्चा में व्यस्त रहे। बिट्टू शर्मा कल्याणी दीदी प्रणाम, राधे राधे भैया। अमृता सिन्हा हर्ष के पहचानते हैं? हर्ष हमर जाउत लगा हथी, उनका तो पहचानवे करे घर ही में के हथी। आचार्य रंजन जी जय हो। Chitranjan Kumar Chandravanshi, Piyush Kumar, Bittu Kumar God bless you, keep moving forward Kalyani ji, बहुत बहुत धन्यवाद। निभा कुमारी गौतम भैया, कल्याणी दीदी प्रणाम दीदी, निभा दीदी प्रणाम करी थी अपने के। कमरेंद्र कुमार त्रिलोकी बीघा, बहुत बहुत धन्यवाद। त्रिलोकी बीघा से अपने देखी रहती और हम सिरथुआ के ही तो अपने के बगले में के ही है। मुकेश कुमार जय श्री महाकाल, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है देखने में, पारिवारिक कॉमेडी है, बहुत बहुत धन्यवाद अपने सबके इतना अच्छा अच्छा कमेंट करे लगी। Setu C hello sister. Niranjan Keshav Prince जय हो। इकबाल प्रणाम करी थी भैया अपने के, निरंजन भैया प्रणाम करी थी, अपने भी लाइव में जुड़ल थी, बहुत बहुत स्वागत है अपने के प्रिंस। हमरा तरफ से भी अपने के प्रणाम करी थे। अच्छा जय हो। तो चिन्हित न विमल कुमार है। कमलेंद्र कुमार ब्यूटीफुल वीडियो अच्छा लगा, बहुत बहुत धन्यवाद। विनोद कुमार जी तोहर वीडियो बहुत बढ़िया लगा हवा, हम सब परिवार देख ही, बहुत बहुत धन्यवाद। जब ऐसे ही अपने सब लिखा आती और अपने सब के मने वीडियो में हमरा कोई दिक्कत न न होई थे कि परिवार के साथ ही हम बैठ के देख रही है तो खराब अपने सबके लगे थे। अगर थोड़ा सा भी खराब लगा होता तो कमेंट जरूर करतन कि हाँ आजकल पारिवारिक ना आवी थे। ज़्यादातर तो कोशिश हमनी सब कर रही कि परिवार के साथ ही आदमी बैठ के वीडियो देखत ताकि अच्छा लगे, ई ना कि अब अगल बगल में बैठल ही मोबाइल लुका के देखे पड़े, ये ऐसा वीडियो हमनी सब ना बनावे है। परिवार से परिवार। सुबोध शर्मा हिंदुस्तानी हमारे पड़ोसी गांव के हथी। अच्छा अपने के बगल के हम ही हैं, कहाँ के अपने हथी? प्रियंका कुमारी हर हर महादेव दीदी। रवि कुमार जय हो। Gautam Sharma I am from Arwal, we see your every video with family, बहुत बहुत धन्यवाद गौतम शर्मा जी। निशा कुमारी दीदी बोला, निशा कुमारी जी। कमेंद्र कुमार वीडियो मस्त बनाते हैं, बहुत बहुत धन्यवाद। सीमा शर्मा जी वीडियो बहुत अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। निभा कुमारी खूब खुश रहा, मस्त रहा, स्वस्थ रहा, बहुत बहुत धन्यवाद निभा दीदी। सोनी शर्मा, आपका वीडियो अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद सोनी शर्मा जी। रुचि शर्मा, कौन सा नौकरी के हैं? कौन सा नौकरी? और ज्यादा का कहियो, सोशल मीडिया पर ज्यादा बतावे के भी ना है, लेकिन एजी ऑफिस में काम कर रही थी। प्रियंका कुमारी, हमको भी अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद प्रियंका कुमारी जी। निशा कुमारी दीदी, कभी काको आइएगा तो बताइएगा। हाँ काको, अब काको आए वो ज्यादा दिन ना हवा, छठ आवे द काको आवे लगी सोच रही हो तो जरूर बतेबो। छठ गड़ी काको आएबो दूध ढारे, काहे कि वहाँ काको के मंदिर बहुत फेमस है, वहाँ तो हमनी सब रहा रही तो दूध ढारे जा हलिए। राजो कुमार मुरारी नहीं गए हैं, रवि भैया को राखी बांधे ना भाई, बहुत का कहियो, जितना दिन शादी के हो गलो राखी तो नहीं बांध पैली है। 10 साल हो गए भाई के राखी बांधला, 11 साल शादी हो गए, आ ओकर बाद भाई भी नौकरी करे तो उ न रहे, हम जब रहे तो उ न रहे, उ आवे तो हम न रहे, ऐसे ही कर करके दूर रहे तो कहाँ से पॉसिबल हो पाते। कमलेंद्र कुमार, नमस्ते भैया, भैया नमस्ते। बस ऐसे ही ज्योति राज, बस ऐसे ही आपका वीडियो हम लोग को देखने के लिए मिलता रहे, बहुत बहुत धन्यवाद ज्योति राज जी। विनोद शर्मा, आप काका लिखम जी, अक्का है हूँ जी गया, कौची लिखला है। रुपेश कुमार, बहुत अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। सुधा भारद्वाज जी, एक बार मेरी बेटी का नाम ले लीजिए भाभी, वो आपको बहुत पसंद करती है, उसका नाम काव्या है। अरे एक बार का 10 बार न कहूँ ले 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 यही, अगर सुनी थी तो काव्या जी हमार बेटी के समान है, का कहियो, बढ़िया से पढ़ा लिखा, हमारा आशीर्वाद हवा, आओ का कही, तनी वीडियो कम देखी है। संध्या शर्मा, मेरा वीडियो नहीं देख रहे हैं, आज आपका वीडियो जी जरूर देखम, ऐसा थोड़े ही है कि न देखम। ज्योति और एंड गौरव, गौतम बाबू की जय हो, के है गाँव के। संगीता शर्मा, राधे राधे, राधे राधे दीदी। कमलेंद्र कुमार, नहीं बहुत नहीं बहुत अच्छा लगता है भाभी जी, बहुत बहुत धन्यवाद। सकेत कुमार शर्मा, जय किशुन बीघा ओकरी के का काम लिखल थी, करुआ बाले रोड में है, कड़रुआ। जय किशन बीघा जाना ही है भैया, ओकरी के हमनी सब पटना जाए वाला रास्ता में मिला है, बस उधर क्या बोले चरू सब वैसे ही उधर ही तो है, टरमा चरुई सब है। एसके से भूमिहा, राधे राधे, बहुत राधे राधे भाई। प्रेम शंकर, कैसे हैं? बहुत बहुत धन्यवाद, बढ़िया ही। चंदन कुमार, जय श्री राम, जय श्री राम भाई। चंदन जी, राम शर्मा जी, अपने के पहले प्रणाम करी थी। गौतम जी, हम कल्याणी जी को बहुत बहुत शुभकामनाएं। गौतम जी कहने हते जे पर ही चचा। थोड़ा सा एगो कमेंट आवी था यूट्यूब पर, यदि प्रेमचंद्र प्रसाद जी लिखी थी कि बहुत सुंदर, बहुत बहुत सुंदर आप दोनों को मगही भाषा में बातचीत, बिल्कुल पारिवारिक वीडियो, बहुत अच्छा लगता है। झंझारपुर मधुबनी बिहार से देखते हैं, परंतु हरनौत नालंदा का रहने वाला। बहुत बहुत धन्यवाद प्रेमचंद्र प्रसाद जी, अपने वीडियो यूट्यूब पर हमारे देख रहा है। बिट्टू शर्मा भैया, गैस बंद कर, गौतम भैया कुकर सीटी दे रहा है, का करी भैया, बंद कर ही पड़त। ज्योति राज जी, कभी मुरारी आइएगा तो जरूर बताइएगा। बिल्कुल भाई बताइए, अब जल्दी ही है। साकेत कुमार शर्मा जी, आपका पूरा पारिवारिक वीडियो रहता है बहन जी, धन्यवाद साकेत कुमार शर्मा भैया। संगीता शर्मा जी, राधे राधे, राधे राधे दीदी। चित्रंजन कुमार चंद्रवंशी जी, लोहर बराबर पहाड़ के नीचे है। सुबोध कुमार हमारे बगले के हैं, गर्व। सुबोध कुमार हिंदुस्तानी, बिल्कुल भाई पता है, बगल विनीता कुमारी, मैं कुछ गया जी से आपका बोली मेरे जैसे ही है, इसलिए बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद विनीता कुमारी जी। नूतन कुमारी जी लिखल थे, हम तोरा साथ बीए के एग्जाम दे लियो है। नूतन कुमारी जी। कहाँ है अपने के घर? मुकेश कुमार जी बहुत खूब जिया, जिला का नाम रोशन कीजिए, अच्छा लगता है ऐसे, इसी तरह मर्यादा पूर्वक बनाते रहे। बिल्कुल भैया, हमारी मर्यादा से ऐसू बाहर ना जाए, हमनी के संस्कार में है ये ना है, बाकी तो चंदन कुमार यादव जी, मैं जहानाबाद से मैं काम करते हैं बिजली विभाग में। धन्यवाद चंदन कुमार यादव भैया, बस इसी सबके बिजली टाइम देते रहो। सुकेश कुमार भैया जी, हम अभी नालंदा के धरती से देखे थे, एकदम सुकेश भैया, एकदम धन्यवाद सुकेश भैया। नालंदा के धरती से कुछ आशीर्वाद भेजिए मनीला, कुछ बिट्टू भैया ला भी भेज दिया हो। तोर बहन इंतजार करी थी भैया बिट्टू भैया के। अमित सिंह जी, हमार बेटी तीसा तो राखी वाला वीडियो देख के राखी ला देते हैं कि तू ऐसे पकड़ पापा, ऐसे पकड़ पापा। धन्यवाद बेटा त्विषा। अमरीश शर्मा जी सुपर, धन्यवाद। डॉली शर्मा पटना से, स्वागत है अपने के डॉली शर्मा जी। साकेत कुमार शर्मा जी, आप दोनों का अपने जिला का नाम रोशन कीजिए, मेरी दुआ है आपका। धन्यवाद साकेत कुमार शर्मा जी। संध्या शर्मा जी, हम डेली आपका वीडियो का वेट करते हैं, धन्यवाद दीदी Sandhya Sharma ji. Rahul Sharma ji all good, thank you Rahul Sharma ji. Daya Shankar ji, बहुत बढ़िया लगा हो तोहनी के वीडियो, धन्यवाद दया शंकर जी। बिहार वाले शर्मा जी, राम राम भैया जी, राम राम बिहार वाले शर्मा जी भैया, स्वागत है अपने के। मित्रंजन सिंह जी, बहुत अच्छा आपका कॉमेडी देखते हैं सर, आप समाज के लिए बहुत अच्छा कर रहे हैं, धन्यवाद मित्रंजन जी सिंह जी। गोविंद शर्मा जी, हेलो हेलो गोविंद शर्मा जी, स्वागत है अपने के। बिक्कू कुमार जी, नमस्ते भैया भाभी जी, हम ढोंगरा से, स्वागत है बिक्कू कुमार जी। सत्येंद्र कुमार जी, कहाँ घर है? हमारे घर से हुआ सत्येंद्र कुमार भैया, घोसी में पड़ा है। दिलीप सिंह जी, बहुत सुंदर भाई, मैं आपका वीडियो को दिल से पसंद करता हूँ, धन्यवाद दिलीप सिंह जी। विभा कुमारी, विभा कुमारी, विभा कुमारी जी, हाय हेलो विभा कुमारी जी। शिम्पी शर्मा जी, हम केशवपुर तिल्हाड़ा से हैं, स्वागत है अपने के सिंपी शर्मा जी। रविशेखर शर्मा भैया, जय मगी जय मगहिया, स्वागत है भैया, धन्यवाद रविशेखर शर्मा भैया। राजेश सिंह जी, हाय हेलो राजेश सिंह जी। विनय विक्रम जी, हमरो भी ज्यादा रिलेशन जहानाबाद में, धन्यवाद विनय विक्रम भैया। अमरीश शर्मा जी, आपका वीडियो आज के माहौल पे आधारित है, धन्यवाद अमरीश शर्मा भैया। सत्येंद्र कुमार जी, कहाँ घर है भैया? हमारे घर से थुआ लो सत्येंद्र कुमार भैया। विपुल सिंह जी, जय मगहिया, बिल्कुल जय मगहिया जय मगध। दिलीप सिंह जी, रायगढ़ छत्तीसगढ़, स्वागत है अपने के दिलीप सिंह जी। कमरेंद्र कुमार जी, सिर्फ हुआ आइएगा तो त्रिलोकी भैया मिलना चाहते हैं, बिल्कुल भैया भट्टा पे आ जाइए, भट्टे पर तो रह ही हो मनी जाइयो सर। अपने कहाँ रहा कमलेंद्र कुमार जी? सुकेश कुमार जी, जय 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 सुकेश कुमार भैया। लता सिन्हा जी, बहुत अच्छा लगता है आपका वीडियो, धन्यवाद लता सिन्हा जी। रौनक भूमि, आप ओबरा से हैं भैया? ना, हम सिरथुआ से ही हो। रौनक भूमि जी, हमर घोसी थाना में गांव होले सिरथुआ। दीपक सिंह जी, हम गया से बोल रहे हैं भैया, स्वागत है अपने के Deepak Singh ji. Deepak Paul, hello hello Deepak Paul ji. Chandan Kumar Yadav ji, आप मिलने आइए, मेरा नाम संदीप कुमार है, क्लर्क पोस्ट पर। कहाँ मिले आइए भैया चंदन कुमार यादव जी? कुणाल शर्मा जी, सही है भाई, keep it up, thank you Kunal भाई। देखा भाई हमारा स्कूल फ्रेंड भी जुड़ल है लखीबाग से, कुणाल शर्मा जी। नूतन कुमार जी, पुनीता के साथ रहलिए जहानाबाद, रहली जहानाबाद। दिलीप सिंह जी, बहुत बहुत शुभकामनाएं, आशीर्वाद आप दोनों को, धन्यवाद अपने के। राम विनोद शर्मा जी, लाइव आने के पहले कह के आवे के चाही ना, चाह लो। अचानक आ गेली, कोई समय न हली हमनी के पास, अचानक मन हो गया कि अब 10 मिनट पहले समय मिललक कि जो चलब लाइव आ जाई, तब 10 मिनट पहले नोटिफिकेशन अच्छा ना लगले, सोचली कि डायरेक्ट लाइव आ जाई। राजेश शर्मा जी, हम ही हो गया से ही हो, धन्यवाद राजेश सिंह भैया। सत्येंद्र कुमार जी, कहाँ घर है भैया? घर बतैलियो, हमार घर से हुआ हो। निभा कुमार जी, हम सोची आसमान से देखी था। सुकेश भैया के दीदी खिंचाई करे में लग रहा थी। मृत रंजन सिंह जी, हम गया से लखीबाग से हैं सर, हमको बहुत अच्छा लगता है, धन्यवाद मृत रंजन सिंह जी। लखीबाग में तो मैंने बहुत दिन रह लियो, हमार 10+2 वहीं से पूरा होलो, लखीबाग में ही रह ली। संध्या शर्मा जी, हम गया से देखते हैं, धन्यवाद दीदी संध्या शर्मा जी। हम होलियो मसौढ़ी से, स्वागत है अपने के अमित सिंह भैया। कमेंद्र कुमार जी, अभी कहाँ है? अभी हम कलकत्ता में ही हो। बिट्टू कुमार जी, जी प्रणाम, हम जहानाबाद से, स्वागत है अपने के बिट्टू कुमार जी। सरजू सिंह जी, इसी तरह वीडियो बनाते रहिए। डॉक्टर सरजू सिंह कुटुम्बा औरंगाबाद, धन्यवाद सरयू सिंह जी, अपने का स्वागत है लाइव में। मनीष कुमार पांडे जी, हर हर महादेव, हर हर महादेव मनीष कुमार पांडे जी। चंदन कुमार यादव जी, आपको मिल आप मिलने आइए, मेरा नाम संदीप कुमार है, क्लर्क पोस्ट पे। बिल्कुल भैया, अभी जहानाबाद तब मैसेज कर देबे। बिक्को कुमार जी भैया, हम ढोंगरा से ही हो, आपका वीडियो आपको बहुत लाइक करते हैं, मेरा वाइफ बहुत लाइक करती है। धन्यवाद बिक्कू कुमार जी, भाभी का धन्यवाद बोलिए हूँ। मदन कुमार जी, मदन कुमार जामुक। साकेत कुमार शर्मा जी, मथुरा सिंह के गांव ही जयकिशन बीघा। हाँ, जयकिशन बीघा जानी थी भैया, जयकिशन बीघा जान रही है। ओकरी से उत्तर पटी है, गेली है वो गांव में, हम गेली है, मैडम के ना पता हो, हम गेली है। शैलेंद्र अंजनी जी, राधे राधे भैया, राधे राधे शैलेंद्र अंजनी भैया, प्रणाम करी थी अपने के। रंजन राजपूत, रंजन राजपूत रंजन जी, स्वागत है अपने के। शैलेंद्र रंजनी भैया, राधे राधे भाभी को भी, राधे राधे भाभी की तरफ से राधे राधे करी थी सभी लोग को। बिहार वाले शर्मा जी, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, धन्यवाद बिहार वाले शर्मा जी भैया। बिहार वाले आईडी बनैले थी। मनीष कुमार पांडे जी, हाय हेलो मनीष कुमार पांडे जी। रंजन राजपूत, रंजन राजपूत जी, सुपर भैया जी, धन्यवाद भाई जी। अमरेश शर्मा जी, हमारा भी घर भाई जी जहानाबाद ही है। अच्छा, अपने के कहाँ घर होलक अमरेश शर्मा भैया? रविशेखर शर्मा जी, रविशेखर शर्मा भैया, सुकेश भैया अरवल बिहार से भैया। Kunal Sharma, thanks for recognising. अरे भाई, स्कूल फ्रेंड है हमारी, बैक बेंचर कैसे भूल जाएंगे कुणाल भाई। साकेत कुमार शर्मा जी, कोलकाता मेरा हेड ऑफिस ही है, मैं टाटा स्टील में जॉब करता हूँ। टाटा स्टील के ऑफिस कहाँ पे है साकेत कुमार शर्मा भैया? दीपक पाल जी, कौन सा सिर्फ हुआ टेटा से ना भैया? टेटा से ना, यही गलती हो जाए बार बार। यही सिर्फ हुआ में कंफ्यूजन है। हमार सिर्फ हुआ जो घोसी सिर्फ हुआ है, और एक सिर्फ हुआ टेटा सिर्फ हुआ था। टेटा सिर्फ हुआ लोग जाना थी चलते कि रोड पर है, लेकिन हमनियों के गांव रोडे पर ही भैया। घोसी से घोसी सिर्फ हुआ ये। ये बहुत फेमस हमनी के घोसी बहुत फेमस ब्लॉक है, विधानसभा घोसी जानबे करो होता है। मिथिलेश कुमार, मिथिलेश कुमार जी आपका वीडियो बहुत मस्त रहता है, धन्यवाद मिथिलेश कुमार भैया, आपका भाषा बहुत अच्छा लगता है मेरे को भाई जी, धन्यवाद। प्रियंका चोपड़ा, प्रियंका चोपड़ा जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। सुकेश भैया अभी भारत से ही देख रही समझ गेली भैया, हम मिला जुला के हमनी सब अभी भारत से ही देख रही है। हमरा लगी थो कि तू भारत से बाहर देखी थो तब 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 पूछ। मधु शर्मा जी राधे राधे, राधे राधे मधु शर्मा जी। ओमकार कौशिक जी अल्पा अल्पा जी भैया, हम आइसक्रीम फैक्ट्री से ओमकार कुमार के को अरवल जिला। स्वागत है अपने के ओमकार कौशिक जी। पप्पू कुमार शर्मा जी, बहुत अच्छा, धन्यवाद पप्पू कुमार शर्मा जी। मैं भी हम धनगामा से हूँ, जहानाबाद के बगल में। अच्छा, गुड़िया कुमारी जी, हाँ, जाना ही धनगामा जाना ही दीदी। विवेकानंद शर्मा जी, राकेश भा रक्षा भाभी वाला वीडियो भी देखी है, देख ली है। चलो, अपने सबसे हम अब थोड़ा विदा ले भी अब, या अगर कोई के अपने लोग के कुछ भी दिक्कत है, चाहे कुछ पूछेला चाह, तो हम बिल्कुल बताएं। बहुत लोग मैसेज भी करित रहती इनबॉक्स में कि भाभी चाहे भैया, ऐसे बतावा ना, हम ऐसे दिक्कत होते, ऐसे दिक्कत होते, तभी भी पूछ सका था। यही चलते लाइव है। अगर अपने लोग के किन्हीं लोग के कुछ समस्या पूछ सका तो हम बता देवे जो हम जाने ही। वीडियो रिलेटेड अगर अपने लोग के किन्हीं लोग के कोई समस्या है तो पूछ सका था। हाँ, वीडियो बनावे में अगर कोई के दिक्कत होई थे वैसन, तो हमनी सब बता सकई ओकरा लागी। इनबॉक्स में पूछे थी, इनबॉक्स में डायरेक्ट यहीं पे पूछ लेती, बता देती। और उनका लिए जगह न है जे इनबॉक्स में आके आलतू फालतू लिख दे थी, आलतू फालतू स्टिकर डाल दे थी। उ सब के लिए यहाँ पे जगह न है। ओकरा लगी हम माफी चाही। दिलीप कुमार जी, सिरथुआ के टीचर घोसी हाई स्कूल में थे, हम पढ़े हैं। सिरथुआ के टीचर सूबेदार था क्या? विकास कुमार शर्मा जी, जिला जहानाबाद, स्वागत है अपने के। राम पुकार शर्मा कौंडिल्य जी, बहुत बहुत शुभकामनाएं, धन्यवाद राम पुकार शर्मा कौंडिल्य जी। अभिषेक कुमार जी, हेलो हेलो, स्वागत है अपने के अभिषेक कुमार जी। रोशन कुमार जी, हम गोवा से देख रहे हैं आपका लाइव। धन्यवाद रोशन भैया, स्वागत है अपने के लाइव में। ओंकार कौशिक जी, तृप्ति पल पास है भैया। ओंकार को शिकायत आइसक्रीम फैक्ट्री से बोल रहे हैं जी। अनिल कुमार फैक्ट्री से देखे लगी। अनिल कुमार चौधरी जी, आप दोनों पति पत्नी जोड़ी बनल रहे, हार्दिक शुभकामनाएं भाई। अनिल कुमार चौधरी जी गया से, अपने के बहुत बहुत धन्यवाद अनिल कुमार चौधरी जी। बस अपने सब आशीर्वाद ऐसी बनैले रहती। मनीषा शर्मा जी, राधे राधे भैया, राधे राधे दीदी। राकेश कुमार जी, हर हर महादेव, हर हर महादेव राकेश कुमार भैया। साकेत कुमार शर्मा जी, बांगुर एवेन्यू ब्लॉक डी में ऑफिस है टाटा स्टील का। अच्छा, बांगुर में। भैया, यहाँ पे नंबर जो भी दे थी न दे। अगर कोई नंबर यहाँ पे शेयर कर रहे हो, प्लीज यहाँ पे नंबर नंबर न ना दी है, शेयर कर डिलीट कर देती। ली है, काहे कि ई सोशल मीडिया हवा। सोशल मीडिया पर हम जिनका नंबर रिक्वेस्ट देवे करें लगी हो, इनबॉक्स में जाके दे दी है। सोशल मीडिया पर प्लीज रिक्वेस्ट करें, अपने लोग नंबर शेयर मत करते थे, अपने सबसे विनती है। मुन्ना सिंह भैया, प्रणाम भैया, बहुत बहुत दिन बाद लाइव आए भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। पहले तो अपने के चरण स्पर्श करी थी मुन्ना भैया, अपने लाइव में जुड़ गए, स्वागत है अपने के। हम भी प्रणाम कर रही है अपने के। सुकेश कुमार भैया, नहीं बढ़िया हो, बतावा अमेरिका के सदाबहार। वो दो चार गो फोटो उटो डाली है। रौनक भूमि जी, हम गंगा बीघा ओरा से। ठीक है, अपने सबसे विदा लेती है। बहुत बहुत धन्यवाद जो जो लोग लाइव में जुड़ल थी, चाहे जो लोग भी बाद में जुड़ता थी, समय निकलल थी, अपने सब एकरा ला आभारी ही है। बहुत बहुत आभार। सभी लोग को फिर हम भी समय प्रणाम मिलती करते तो लाइव है भाई। बहुत बहुत धन्यवाद। और जाते जाते कहल चाह रही ने कि अपने सब जैसे वीडियो पर हमारे इतना अच्छा से देख रहे हैं, इतना कमेंट कर रहे हैं, वैसे ही आगे तक भी अपने सब बनल रहतन। और एक और विनती है, अपने सबसे रिक्वेस्ट है कि लाइव थोड़ा शेयर कर देते थे। और जितना यूट्यूब के भी हमारे परिवार सब जुड़ल हथिन, सब देख रहे हथिन, उनका सबसे भी हम रिक्वेस्ट कर रही ने कि ऐसे ही हमारे वीडियो के अपने सब देखित रहथिन और हम कोशिश करबनि कि अपने सब लगी बढ़िया बढ़िया वीडियो लेबनि। तो और जितना लोग कमेंट कलथिन है यूट्यूब पर, बहुत बहुत धन्यवाद सभी लोग को कर रहे हैं। अभी हमारे यूट्यूब पर 250 आदमी जुड़ल हथिन, सबके बहुत बहुत धन्यवाद कर रही हैं। धन्यवाद सबके। हर हर महादेव, जय श्री राम, प्रणाम, शुभ रात्रि। डॉली शर्मा सेरथुआ एक मेरी मेरी बहन के शादी है। यूट्यूब में भी सबके प्रणाम करी थी। राधे राधे, शुभ रात्रि सभी लोग को, राधे राधे हमरा तरफ से।